एकादश स्कंद नवम अध्याय अवधूत उवाच हे आनंदकय अवधूत शुण ये जदुनूत नृपनाथ सकल स्थाने महिभ्रमे मुथाई अजगर धर्मे स्वर्ग नरक बेनिवाणी मुता एक धर्मे जाणी मो दुख सुख एक सर्वमणई सर्वलोक आहारे भल मंद नाही जे स्थाने जे मत मिलई संतोषे कर यार तेणु विचार नाही मोर अल्पे बहुते संतोष न मिले करे उपवास कर्म कषण देह सहे अरण्ये अजगर प्राय समय मणई दुख सुख अंतरे न होई विमुख ए धर्म अजगर चाहि शिखिली गुरु शिक्षा पाई एणु प्रसन्न चित्त मोर स्वभावे निर्मल शरीर ए जानी पारे मो उदर जेसने गभीर सागर एणु समुद्र दीक्षा पाई साधई शिष्य भाव वही बरसा समय रे नदी समूहे बहंती आच्छादी तेजेने मिलंती जलदी तेणु से नुहंती जे बुद्धि ए ग्रीष्मे नाही हानि तार सर्वदा सम सेहु नीरम विष्णुर माया मोह कल्प कपटे ओई नारी रूप सृष्टि मोहिनी देवी माया घने जे सने विदु छाया जे रूपे न करिव संग नले जे सने पतंग संजोग कले प्राणनाश एणु नईब ता विश्वास पतंग तमु यह जानी गुरु वचन परिमाणी काष्ठ पितुला नारी रूपे थोइब जति समीपे जति तार मुख चाहि चरण अग्रे जेबे छुई मन मंथई तांकर एणु मन्मथ सुख घर तले पाषाण प्राय मजे गज बंधन जेने गजे एणु कुंजर भावमणि गुरु वचन परिमाणी संग न करी नारी मेले निर्भये बुले भूमि तले एणु कामिनी संग तेजी ज्ञाने बसई चक्षु बुझी धने मो नाई प्रयोजन एणु दरिद्र मो जीवन धन अर्जने जार आस निरते दुख सुख प्रास धन संचयी रात्र दिन न करे सुख भोगदान निरते करई संचय पापी कृपण दुराशय ताहार धन हरे आने मधु संचयी माछी जेने न देई न खाई संचयी ताहार मुखे अग्नि देई मधु बखई नेई आन एणु से गुरु मो राजन जेथिव वन चर मते चित्त न देव ग्राम्य गीते निरते ज्ञाने थिव मन जोग संजोगे अवधान लुब्धक गीत शुणी कर्णे जेसने मृग मरे बने एणु न शुणी ग्राम्य गीत बुलई ज्ञाने देई चित्त संगीत वाद्य नृत्य रंगे अरण्ये बेश्यागण संगे चित्ते तांक भाव घेनी कानने ऋष्य शृंग मुनि बंदी होइले काम पासे श्रवण इंद्रिय लालसे एणु मु मृग गुरु करी भ्रमे भ्रुकुटी रूप धरी गुण सुचिते नृपवर मधुहारी जे गुरु मोर मधुमक्षिका पुष्पसार नेई रही निज घर बिना उद्यमे मधुहारी भुंजेता बलात्कार करी हेमंते गृही दुख पाई अर्ण व्यंजन रखे नेई अतिथि आसी भुंजेता हेमंत गुरु मो मधुआ जुहा मधुर रस पाई लालसे छाड़ी न पारई निरते लोड़े भगवने मीन बड़सी थोप जेने जुहाकु वर्जी इंद्रिगण हेले जिणी तो पारे मन एवल बुझी जो प्राणी जेबे जुहाकु पारे जिणी हेले जिण इंद्रिगण से प्राणी निश्चय नारायण एणु जे मीन गुरु मोर एबे ओ शुण नृपवर ए पूर्वे जे विदेय नगरे पिंगला बेश्या थाई घरे ताहार धर्म मो आचरी बुलई गुरु शिक्षा करी गुण नृपति सावधाने पिंगला बेश्या एक दिने धनी पुरुष सुत मेले संकेत कला काम बले तल जे बसी तार पास बोलई मोर घरे आस अन्य पुरुषे कार्य नाही तो संगे बिहरिबि मुई बहुत धन देबु मते एमंते लोभ करी चिते धने व्याकुल तार चित्त एमंते रवि हेला हस्तम वेश कला निज देह वस्त्रभूषण गंधस अति सुंदर तर वेशे द्वारे रहिला तासे तिमिर प्रकाशिला निशी तार द्वारे लोके आसी अल्प धन देले आनी सन्मत नकला तरुणी सुबेश तनु अचि साजी निराशे सर्वे गले भाजी रजनी दश दंड गला एमंते पिंगला अबला घरु बाहरी द्वारे मिली पथकु चाहिला निरोली ए पथे जे आत जात जने ताहाकु निबारी लोचने पुणी शुणई वाक्य जेणे धनी होइला प्राय मणे पुणी मिलई निज द्वारे क्षण क्षणके पशे घरे एमते धनर उचाटे रात्रे बुलई छटपटे पुणी भालई दुख मने धनी बा नईला केसने केत कला मोर संगे धने सुरती सुख रंगे एबे नईला से किंपाई किबा कारण तार होई एमते मन ताकु देई भालई निज द्वारे रही
ପୁଣି ପଶଇ ନିଜ ଘରେ ବେଗେ ମିଳଇ ଆସି ଦ୍ୱାରେ ଘରେ ବାହାରେ ପୁଣ ପୁଣ ଏମନ୍ତ କରଇ ଭ୍ରମଣ ରଜନୀ ଅର୍ଦ୍ଧ ଭୋଗ ଗଲା ଧନିକି ନ ଦେଖି ପିଙ୍ଗଳା ଦେଖ ତାହାର ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟ ଚିତ୍ତେ ଉପୁଜିଲା ବୈରାଗ୍ୟ ଶ୍ୱାସ ଛାଡ଼ି ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ଦୁଃଖେ ବସିଲା ନିଜ ଦ୍ୱାରେ କେବେ ନୁହେଁ ମନ ସ୍ଥିର ଅନ୍ତରେ କରଇ ବିଚାର ଦେଖ ମୋହର ମୋହ ଜାଲ ଅଜ୍ଞାନେ ଗଲା ଏତେ କାଳ ସର୍ବନାଶିଲି ଧନ ଲୋଭେ ନାରୀ ସ୍ୱଭାବେ କାମ ଭୋଗେ ଅସାଧୁ ପୁରୁଷଙ୍କ ମେଳେ କାନ୍ତ ସ୍ୱଭାବେ କାମ ବଳେ ରମିଲି ଧନେ ଦେଇ ମନ ଧିକ ଏ ମୋହର ଜୀବନ ନିକଟେ ଅଛି ମୋର ଭର୍ତ୍ତା ସର୍ବ ସମ୍ପଦ ସୁଖଦାତା ଅନାଥ ନାଥ ଜନହିତା ସୁଗତି ଗତିର ବିଧାତା ଏକାନ୍ତ ପୁରୁଷ ରତନ ଏହାକୁ ଦୂରେ ଥୋଇ ମନ ରମିଲି କୁପୁରୁଷ ସଙ୍ଗେ ଅଜ୍ଞାନ ମୋହ ରତି ରଙ୍ଗେ ବୁଦ୍ଧି ମୋହର ଦୁଷ୍ଟମତି ବିପାକେ କର୍ମହୀନ ମତି ବଞ୍ଚିଲି କୁପୁରୁଷ ମେଳେ ପୂର୍ବ ପାତକ କର୍ମ ଫଳେ ଏକାୟା ଘରେ ବାସ ମୋର ନିରତେ ବହେ ନବ ଦ୍ୱାର ଏହାର ମଧ୍ୟେ ମଳମୂତ୍ର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କଫ ବାତ ପିତ ଦୁର୍ଗନ୍ଧ କୃମି ନାଳ ନାଡ଼ି ଅଶେଷ ରୋଗେ ଛନ୍ତି ବେଡ଼ି ଅସ୍ଥି ପଞ୍ଜରା ଚାରିପାଶେ ଛାଉଣି ନଖ ଲୋମ କେଶେ ଶିରା ସାଙ୍କୋଳି ଗଣ୍ଠି ଖେପି ଚର୍ମ ରୁଧିର ମାଂସ ଲେପି ହେମନ୍ତ ଘରେ ମତେ ଥୋଇ ଯେ ଗୁରୁ ଗଲା ଶିକ୍ଷା ଦେଇ ସେ ଗୁରୁ ବାକ୍ୟ ପରିମାଣି ଏ ଘରେ ମୁହିଁ ଦୋଚାରୁଣୀ ମୋ ପ୍ରାଣ ନାଥ ଅଛି ପାଶେ ମୁହିଁ ନ ଦେଖେ ମୋହ ବସେ ନାଥ ସର୍ବଜୀବ ଆତ୍ମା ନିର୍ଲେପ ନିର୍ଗୁଣ ମୋହାତ୍ମା ପ୍ରିୟ ଆନନ୍ଦ ସୁଖଦାତା ମୁଁ କିମ୍ପା ଛାଡ଼ି ନିଜ ବର୍ତ୍ତା ଏ ତୁଚ୍ଛ ପୁରୁଷ ସଙ୍ଗେ ରମି ମୁହିଁ ହୋଇଲି ପଥଶ୍ରମୀ ନିଷ୍ଫଳ ମୋହର ଜୀବନ ଅଜ୍ଞାନେ ଗଲା ଏତେ ଦିନ ଦେହେ ବସେ ନାରାୟଣ ସେ ହରି ଛାଡ଼ି ମୂଢ଼ପଣ ଯେ ଦେହେ ଅଛି ନାନା ରୋଗ ତା ସଙ୍ଗେ କଲି ରତି ରଙ୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳେ ଦେହ ବହି ଦେବତା ହୋଇଲେ ମୋରଇ ଯାବତ ଅଛି ମୋହ ପାଶ ତାବତ କଲେ ଜ୍ଞାନ ନାଶ ଯାବତ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣ ଏ ଜୀବ ନ ପଶେ ଶରଣ ତାବତ ନୁହେଁ ଆତ୍ମା ସୁଖୀ ନିରତେ ତାପ ତ୍ରୟେ ଦୁଃଖୀ ମନ୍ତ ମନେ ବିଚାରିଲା ଆନନ୍ଦେ ଶିରେ କର ଦେଲା ବୋଲଇ ଧନ୍ୟ ଆଜ ଦିନ ମତେ ସନ୍ତୋଷ ଭଗବାନ ଧନ୍ୟ ମୋହର ପିତା ମାତ ଯେଣୁ ବୈରାଗ୍ୟ ଜ୍ଞାନ ଜାତ କୃଷ୍ଣର ଭୟ ଚରଣ ଆଜ ମୁଁ ପଶିବି ଶରଣ ସକଳ ଆଶା ଦୂର କରି ଭାବେ ଦେଖିବି ନର ହରି କାନ୍ତେ ଭ୍ରମି ବନେ ବନେ ଭଜିବି ଅଭୟ ଚରଣେ କଷ୍ଟେ ରଖିବି ଏ ଶରୀର ଜଳ ପବନ ମୋ ଆହାର ଜନ୍ତୁ ଏ ଭବ କୂପେ ପଡ଼ି କୃଷ୍ଣ ଭକତି ଦୂରେ ଏଡ଼ି ଜନ୍ମ ବଞ୍ଚିତ ଏ ସଂସାରେ ପଡ଼ନ୍ତି ଦୁଃଖ ମୋ ଆଗରେ ବିଷୟ ଯାହାର ଲୋଚନ ହରଇ ଆତ୍ମା ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ ଏକାଳ କାଳ ସର୍ପ ରୂପେ ଜନ୍ତୁଙ୍କୁ ଗ୍ରାସେ ଭବ କୂପେ ଏହାକୁ ପରିତ୍ରାଣ ଦାନ ଗୋବିନ୍ଦ ବିନୁ ନାହିଁ ଆନ ଆତ୍ମାକୁ ଆପଣେ ଉଦରେ ନିଷ୍କାମ ଜନ୍ମେ ଯା ଶରୀରେ ଏମନ୍ତେ ମନେ ମନେ ଚିନ୍ତି ରଜନୀ ହୋଇଲା ପାଆନ୍ତି ନିଶ୍ଚଳ ଚିତ ଅବଧାନେ ପିଙ୍ଗଳା ଗଲା ଘୋର ବନେ ପରମ ସୁଖ ବୈରାଗ୍ୟ ଆଶା ପରମ ଦୁଃଖ ଯୋଗ ଏଣୁ ସକଳ ଆଶା ତେଜି ହରି ଚରଣେ ଦୃଢ଼େ ଭଜି ପିଙ୍ଗଳା ଭ୍ରମି ଘୋର ବନେ ପଶିଲା ଶ୍ରୀ ହରି ଚରଣେ ଏଣୁ ପିଙ୍ଗଳା ଗୁରୁ ମୋର ନିରାଶେ ଭ୍ରମଇ ସଂସାର ବୋଲଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଯେବେ କହିଲେ ଅବଧୂତ ଶ୍ରୀ ଏକାଦଶ ଭାଗବତେ ଗୀତେ କହିଲେ ଜନହିତେ ଅଳ୍ପହୀନ ବୁଦ୍ଧି ମୋର ଯେଣୁ ମୁଁ ଅଜ୍ଞାନ ପାମର ଅଜାଣି ସମୁଦ୍ରର ଗତି ହସ୍ତେ ମନ୍ଥିଲି ମୂଢ଼ମତି ହେବ ସୁଜନ ପୟର ଏ ଦୋଷ କ୍ଷମା କର ମୋର ଶ୍ରୀମଦ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାಂ ସହିତାಂ ବୟାସିକ୍ୟାମ୍ ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଯଦୁରାଜା ଅବଧୂତ ସମ୍ବାଦେ ପିଙ୍ଗଳା ଉପଖ୍ୟାନେ ନାମ ନବମ ଅଧ୍ୟାୟ। ବୋଲ ନନ୍ଦେ କବାର।